त संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में बात करत हव भाई हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार और सुपर हीरो, जेकर नाम है संगवारी हो जागेश वर्मा जी, जो कि बहुत जल्दी एखर शादी होवइया है, जो कि एखर सगाई हो चुके है संगवारी हो। मगर हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत बड़े खुशी के बात है भाई, और हम सब झन बर भौजी लेवइया है। त भौजी ह कहाँ के रहइया है, का करथे और का नाम है, ये वीडियो में आज हम पूरा जानबो। तो वीडियो में पूरा बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं बात करता हूँ भाई जागेश वर्मा जी की, जो छत्तीसगढ़ के सुपरस्टार और सुपर हीरो है, और आज एला कौन नहीं जाने, काबर के एहर नाम के कोई मोहताज नहीं है संगवारी हो। एखर महीना यानी कि पिछला महीना के एखर फिल्म आ रहिस हवय, जेकर नाम रहिस हे कैसे बंधना मा बांधे रे, जो कि स्टार कास्ट रहिस हे, हीरो रहिस हे संगवारी हो, पूनम जी के साथ काम करे हे, जो कि फिल्म ह छत्तीसगढ़ में इतना ज़्यादा धमाल मचाए हे जैसे चाही, और लोगन मन भर भर के मया दुलार दे रहिन हे। और खुशी के बात तो ये है संगवारी हो कि एमा जेन फिल्म है, फिल्म के गाना है इतना ज़्यादा वायरल हो रहिस हे जैसे चाही। तो संगवारी हो, जागेश वर्मा जी के बहुत जल्दी शादी होवइया है और सगाई कर चुके हैं। तब भाभी जी के असली नाम है संगवारी हो, यानी कि हम सब झन के भौजी जेन बनैया है, ओकर नाम है विरधी, और यह रायगढ़ के रहैया है संगवारी हो, जो कि हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत बड़े खुशी के बात है। त संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे ये ह भाभी जी के फोटो हरे, त एला कमेंट में जरूर बताहू कि कैसे लगत हे संगवारी हो। और ये वीडियो के माध्यम से जागेश वर्मा जी, आप ला बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं, नवा जोड़ा में बंधत हव एखर लिए। त जानकारी कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। और जागेश वर्मा जी के शादी होवत हे, एखर खुशी में आप मन जरूर एक बार कमेंट में बताहू और बधाई दहू। त ऐसने वीडियो देखे हो जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू संगवारी हो। त ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।